सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी ए सरस्वती माई राउर हम आजे पूजा कैनी हई हई टारगेटवा बानू इ तो लड़ते नहीं के हई मोटका गोल्डनवा बानू इ तो साफा नहीं के लड़त हई छोटका तो लेके हम ढूक जाता है लेकिन इहो नहीं के लड़त बोली हम का करी घरवा के लोगवा कहता कि ते पास ना हो कबे तो तोर बिया हो ना करे मो दादा बोली हम का करी। नमस्कार प्रणाम गोर लागत तनी सब भोजपुरिया दर्शक के रउआ लोगन के जैसा कि मालूम बा हर वीडियो में हमारा गिव अवे के क्वेश्चन रहता। पिछला गिव अवे के विजेता बानी हमारे प्रिंस जी, वहाँ के राशि पे ढुक चुकल बा। तो रउआ लोगन भी कोशिश करी कि पहला लाइक कमेंट हमारा हो कि जीत के भागी रउआ लोगन बनी। तब तक हम ले तनी विदा, मिले जी अगला वीडियो में। नमस्कार प्रणाम गोर लागत तनी भोजपुरिया समाज।